بلیٹن میں خوش آمدید اور اب آپ کو بتائیں کہ عید قربان سر پر آ گئی۔ بڑھتی مہنگائی نے خریداروں کی قوت خرید متاثر کر دی ہے۔ سنت ابراہیمی کا فریضہ بھی اب مشکل ہوتا جا رہا ہے۔ ناردرن بائی پاس مویشی منڈی میں ہزاروں جانور اب بھی خریداروں کے منتظر ہیں۔ دن کے اوقات میں شہری نہ ہونے کے برابر ہیں۔ وقت کم مقابلہ سخت، سنت ابراہیمی کا فریضہ انجام دینا جوئے شیر لانے کے برابر ہو گیا۔ ناردرن بائی پاس مویشی منڈی میں ہزاروں جانور منڈی میں اب بھی موجود۔ بیوپاری کا کہنا تھا کہ خریدار اس سال بہت کم ہیں، 4 لاکھ کے جانور کے 2 لاکھ لگا رہے ہیں۔ ہم پورا سال جانور پالتے ہیں، نقصان میں جانور کیسے فروخت کریں؟ خریداروں کا شکوہ، کہتے ہیں قوت خرید کے مطابق کوئی جانور منڈی میں موجود نہیں۔ 2 لاکھ کے جانور کے 5 لاکھ مانگ رہے ہیں۔ گزشتہ سال کی بنسبت اس سال جانور بہت مہنگے ہیں۔ مویشی منڈی میں کم و بیش 50,000 کے قریب جانور موجود ہیں۔ بیوپاریوں کا کہنا ہے کہ شہر کے مختلف علاقوں میں مویشی منڈیاں قائم ہونے سے خریدار اب ناردرن بائی پاس مویشی منڈی کا رخ نہیں کر رہے۔ کیمرامین فرحان عابد کے ساتھ سلمان سلیم، سٹی 21۔ عید الاضحیٰ میں اب صرف ایک دن باقی ہے۔ شہر بھر کی مویشی منڈیوں میں خریداروں کو من پسند جانوروں کی تلاش ہے۔ رپورٹ کر رہے ہیں راہیل بیگ۔ فریضہ قربانی ہوا اب پہنچ سے باہر، خریداروں کی جیب محدود، بیوپاریوں کی بھرپور ڈیمانڈ۔ سنت ابراہیم کا فریضہ ادا کرنے میں ایک روز ہی باقی رہ گیا۔ بیوپاری قیمتیں بتاتے ہیں تو خریدار سر پکڑ لیتے ہیں۔ قربانی کے جانوروں کی قیمتیں اس بار آسمان سے باتیں کر رہی ہیں۔ خریدار پریشان اور بھاؤ تاؤ میں مصروف ہیں۔ ابھی فی الحال ہم 77 کہہ رہے ہیں اور وہ جو ہے 85 پہ اٹکے ہوئے، تو صرف 10,000 روپے کی بات ہے، کیوں کم نہیں کر رہے ہیں؟ بس یہی ہماری اس سے کم ہمارے میں نہیں ہے زبان کے بھی ہم، لیکن پھر بھی ہمارا لحاظ نہیں کر رہے یہ لوگ۔ کئی خریداروں نے من پسند جانور خرید لیے، کچھ ابھی تک قیمت اور من پسند توازن ڈھونڈ رہے ہیں۔ عید کا جوش، قربانی کی تیاری اور سنت ابراہیم کی ادائیگی کا عزم، مویشی منڈیاں خریداروں کی توجہ کا مرکز بنی ہوئی ہیں۔ کیمرہ ٹیم کے ساتھ راہیل بیگ، سٹی 21۔ بتاتے چلیں گورنر ہاؤس میں سال عید الاضحیٰ پر میلے کا سما، غریبوں اور مستحق افراد کے لیے قربانی کا انتظام۔ 100 اونٹ، 100 بکرے، 50 بچڑے قربان کیے جائیں گے۔ اس حوالے سے مزید تفصیلات جانتے ہیں نمائندے سید زبیر راشد سے۔ جی بتائیے گا۔ جی دیکھیں، اس وقت ہم موجود ہیں گورنر ہاؤس سندھ میں، اور گورنر سندھ محمد کامران خان ٹیسوری کی ہدایت پر گورنر ہاؤس میں قربانی کے جو جانور ہیں وہ پہنچنا شروع ہو چکے ہیں، اور گورنر ہاؤس میں اس سال بھی بڑے پیمانے میں جو ہے قربانی جو ہے وہ کی جائے گی۔ 100 بکرے، 100 اونٹ اور 50 بیل جو ہے وہ عید کے تینوں دن جو ہے وہ قربان کیے جائیں گے، جس کا گوشت جو ہے غریب مستحقین میں جو ہے وہ پہنچایا جائے گا، جبکہ گوشت کے ساتھ ساتھ جو راشن کے جو پیکٹس ہیں وہ بھی پہنچائے جائیں گے۔ تو گورنر ہاؤس میں پچھلے سال بھی ہم نے یہ دیکھا کہ 2 بڑے بڑے ٹرکس جو ہیں وہ گورنر ہاؤس میں آئے تھے، اور اس میں اونٹ جو ہے وہ گورنر ہاؤس پہنچائے گئے تھے۔ تو آج سے باقاعدہ طور پر جو ہے گورنر ہاؤس میں قربانی کے جانور کی آمد کا جو سلسلہ ہے وہ شروع ہو چکا ہے۔ اس وقت آپ میرے عقب میں دیکھ سکتے ہیں کہ یہاں پر اونٹ موجود ہیں، اس کے علاوہ جو بیل ہیں وہ بھی یہاں پر موجود ہیں، جبکہ دوسرے احاطے میں جو بکرے ہیں وہ بھی یہاں پر موجود ہیں۔ عید کے پہلے دن سے عید کے تیسرے دن تک قربانی کا جو عمل ہے وہ یہاں پر دیکھنے کو نظر آئے گا۔ اونٹ نہر کیے جائیں گے، بکرے قربان کیے جائیں گے، بیلوں کی قربانی جو ہے وہ دی جائے گی، اور اس کا جو گوشت ہے راشن کے پیکٹس کے ساتھ جو ہے غریب اور مستحقین تک پہنچایا جائے گا۔ جی کہ مویشی منڈی کی گہما گہمی صرف شہریوں کو ہی نہیں بلکہ غیر ملکی سفارتکاروں کو بھی اپنی طرف کھینچ لائی ہے۔ ملیشیا کے کونسل جنرل بھی مویشی منڈی پہنچے، لاتعداد جانور ایک ہی جگہ دیکھ کر حیرت کا اظہار کیا اور بیپاریوں کے ساتھ بھاؤ تاؤ کو بھی خوب انجوائے کیا۔ سید زبیر راشد کی رپورٹ میں جانیے۔ کا جادو ملیشین کونسل جنرل کے سر بھی چڑھ گیا۔ سفارتکار کو لاتعداد جانور اور بھاؤ تاؤ دیکھ کر مزہ آنے لگا۔ مویشی منڈیوں میں اب صرف خریداری نہیں بلکہ سفارتکار بھی دلچسپی لے رہے ہیں۔ ملیشیا کے کونسل جنرل ہرمین ہادیناتا احمد کا مویشی منڈی کا دورہ، دلچسپ تجربہ بیان کیا۔ سٹی 21 سے گفتگو میں کہا کہ اتنی بڑی مویشی منڈی ایک جگہ دیکھ کر وہ حیران رہ گئے۔ بیپاریوں سے بھاؤ تاؤ کا تجربہ بھی بہت خوشگوار رہا۔ Yeah, I have visited before last year. Really? Yeah. Which one? The highway, super highway, Mavishi Mandi?
Yeah, near the I don't know what was the name of the place, but it's near the highway. Okay. Yeah, near the highway there. I could see, there were a lot, so very big. I mean, so many people, and I could see, the people's, in celebratory mood. कौंसल जनरल ने बताया कि चांद रात तक कुर्बानी का जानवर कौंसल खाने में आ जाएगा और ईद की नमाज भी वहीं अदा की जाएगी. They want to play with the animals, but they can watch it because and this area we will be having our activities for the children also, because there will be a lot of our Malaysian children as well. मलेशियन कौंसल जर्नल का कहना था कि ईद उल अजहा पर यह खूबसूरत रिवायत मलेशियन कौंसल जर्नल का कहना था कि ईद उल अजहा पर यह खूबसूरत रिवायत है, उन्हें पाकिस्तान की सकाफत से जोड़ती है. कैमरामैन आगा रफीक के साथ सैयद जुबैर राशिद, सिटी 21. ईद कुर्बान की आमद तैयारियां उरूज पर पहुंच गई. शहरी जानवरों के बनाव सिंगार में मसरूफ शहर में सजावटी अशिया की खरीदारी तेज हो गई. मुबशिर हुसैन की इस रिपोर्ट में जानिए. सुन्नत इब्राहिमी की अदायगी, जानवर खरीद लिया, अब है बारी जानवर के बनाव सिंगार की. कोरंगी बिलाल चौक में शहरी अपने कुर्बानी के जानवरों को सजाने और संवारने में मसरूफ हैं, जबकि सजावटी अशिया की खरीदारी में भी तेजी आ गई है. दुकानदारों के मुताबिक रंगीन मालाएं, घुंघरू, चमचमाती सीटियां और दीगर लवाजमात भी शामिल हैं, जिससे जानवर की खूबसूरती में मजीद इजाफा हो जाता है. माशाल्लाह काम पहले से नेटवर्क अच्छा है, बेहतर चल रहा है. जैसे करीब आ रही काम माशाल्लाह तेजी में आ रहा है. शहरियों ने सजावटी अशिया की खरीदारी के लिए बाजारों का रुख कर लिया. मुख्तलिफ दुकानों पर रंगीन मालाएं, घुंघरू, चमचमाती सीटियां और दीगर लवाजमात दस्तयाब हैं. कैमरामैन जाजेब अली के साथ मुबशिर हुसैन, सिटी 21. ईद अपनों के संग शहरी अपने प्यारों में ईद मनाने के लिए आबाई इलाकों का रुख करने लगे. कराची के कैंट स्टेशन पर मुसाफिरों की बड़ी तादाद अपनी ट्रेन का इंतजार करते दिखाई दिए. देखते हैं इस रिपोर्ट में. ईद अपनों के साथ मनाने की वालियाना खुशी. कराची से मुसाफिरों की बड़ी तादाद आबाई इलाकों की जानिब रवाना. आबाई इलाकों की जानिब जाने वाले मुसाफिरों का कहना था कि खुशी है, अपनों में जा रहे हैं, साल भर बाद अपने वालिदैन अजीजो अकारिब से मिलेंगे. मुल्तान शहर जा रहे हैं एक हफ्ते के लिए. कितने अरसे बाद जा रहे हैं? तकरीबन 1 साल बाद. आप कहाँ जा रहे हैं, ससुराल या मायके? नहीं, मैं अपने घर जा रहा हूँ. आप अपने घर जा रहे हैं, आप ससुराल जा रही हैं? जी मैं ससुराल जा रही हूँ. यहाँ पे कितने दिन रही हैं, वो ससुराल कितने अरसे बाद जा रही हैं? मैं 8 साल बाद जा रही हूँ. मैं ज़िला लिया से हूँ, इधर मिस्त्री का काम करते हैं. उसके बाद हम इंशाल्लाह अपनी तरफ पंजाब जा रहे हैं, तो गाड़ियों की बड़े परेशानी है. रेलवे इंतजामिया ने ईद के मौके पर मुसाफिरों को 20% रियायत देने का ऐलान किया है, जो ट्रेन के हर क्लास पर लागू होगा. ईद पर फुल प्रूफ सिक्योरिटी की तैयारियां. कराची पुलिस चीफ का शहरियों के जानो माल का तहफ़्फ़ुज़ यकीनी बनाने का हुक्म. पेट्रोलिंग, स्नैप चेकिंग और दाखिली और खारजी रास्तों पर नाकाबंदी की हिदायत. कहा तमाम शहर के सिक्योरिटी को हर सतह पर यकीनी बनाया जाए. सर्चिंग जैसे इकदाम को भी मुअस्सर और मरबूत बनाया जाए. एडिशनल IG कराची जावेद आलम ओढ़ो का कहना था कि तमाम जोनल DIGs, ज़िला SSPs, SPs, SDPOs और SHOs को पाबंद करें. दूसरी जानिब शहर कायद के बासियों के लिए बिजली बिलों में 1 महीने का रिलीफ. कराची के लिए बिजली ₹2.99 फी यूनिट सस्ती. बिजली की कीमत में कमी महाना एडजस्टमेंट की मद में की गई. सारिफीन को कमी का रिलीफ जून के बिलों में मिलेगा. नेपरा ने बिजली की कीमत में कमी का नोटिफिकेशन जारी कर दिया. सुई सदरन गैस कंपनी ने शहरियों को खुशखबरी सुना दी. ईद पर गैस की फराहमी बहाल रहेगी. सुई सदरन गैस कंपनी ने ईद उल अज़हा पर गैस शेड्यूल जारी कर दिया. जुम्मा 6 जून को गैस की बंदिश रात 12 बजे होगी. ईद के तीनों दिन गैस फराहमी बिला तातुल जारी रहेगी. ईद के तीसरे दिन रात 12 बजे से पुराने शेड्यूल के मुताबिक गैस की फराहमी के औकात कार बहाल हो जाएंगे.
धमकियां, दबाव या पैसे की करामात, कई सवालात। तशद्दुद से मुतासिरा नौजवान ने अदालत में बयान बदल लिया। सुधीर ने तशद्दुद करने वाले सलमान फारूकी को मुआफ़ कर दिया। अदालत में कहा, गलती मेरी थी, मेरी बाइक गाड़ी से टकराई, फैसला अदालत पर छोड़ता हूँ। सरकारी वकील की मुल्ज़िमान की दरख्वास्त ज़मानत की मुखालफत। कहा, धमकियाँ देने औरत की तज़लील के तहत मुकदमा दर्ज किया गया। ये दफ़ात काबिल ज़मानत नहीं। अदालत ने सलमान फारूकी, OS हाशमी की दरख्वास्त ज़मानत मुस्तरद कर दी। जुडिशल रिमांड पर जेल भी भेज दिया है। कि वफाकी हुकूमत का बजट में कराची के मुख्तलिफ मनसूबों के लिए फंड्स रखने का फैसला। ग्रीन लाइन के लिए 50, ऑपरेशन ग्रीन लाइन BRT 18.5 करोड़ रखने की तजवीज़। सड़कों, गलियों, निकासी आब पानी के मुख्तलिफ मनसूबों के लिए फंड्स रखने की तजवीज़। पार्क एशियन फुटबॉल ग्राउंड के लिए 10 करोड़ की तजवीज़। ज़िला शर्की, वस्ती, जनूबी कुरंगी मलीर के मनसूबों के लिए फंड्स रखे जाएंगे। आगे बढ़ते हुए आपको बताएं कि सिंध हुकूमत नए माली साल का बजट 13 जून को पेश करेगी। महकमा ख़जाना और महकमा तरक्की व मनसूबाबंदी में पीर के रोज़ ईद उल अज़हा की सरकारी छुट्टी मनसूख कर दी गई है। इस हवाले से दोनों महकमों ने तहरीरी हुक्मनामा जारी कर दिया है। महकमा ख़जाना और महकमा तरक्की व मनसूबाबंदी के मुलाजमीन और अफसरान को पीर के रोज़ दफातर में मौजूद रहने की हिदायत की गई है। अब्बासी शहीद अस्पताल की OPD भी चोरों के निशाने पर आ गई। चोर रात की तारीकी में OPD के 6 कमरों से बिजली के तार काट कर ले गए। सुबह OPD खोली गई तो बिजली गायब थी, जिसके बायस डॉक्टर्स ने कमरों के बाहर इलाज शुरू किया। तफसीलात इब्राहिम रिम की रिपोर्ट में जानिए। शहर में चोरी की वारदातें बेलगाम हो गयीं। चोर अब अस्पतालों तक पहुंच गए। रात गए चोर अब्बासी शहीद अस्पताल की OPD से बिजली के तार ले उड़े। सुबह OPD खुली तो 6 कमरों की बिजली गायब थी, जिसकी वजह से डॉक्टर्स ने OPD के बाहर टेबल और कुर्सी लगाकर इलाज शुरू कर दिया। अस्पताल के अमले का कहना था कि इंतजामिया ने फौरी इक़दाम किए हैं और मरीजों को सहूलत दी गई है। ये तकरीबन 6 कमरों की बिजली जो है वो मौका का फ़ायदा उठाते हुए कोई जो ना लाइट कट करके चला गया, लेकिन इंतजामिया काम कर रही है और तार की कोशिश कर रही है। ज़ाहिर सी बात इतना बड़ा मसला है तो फौरी तौर पे उसको हल करने की कोशिश कर रहे हैं। मरीज बिजली न होने के बावजूद भी मुतमईन नजर आए। बोले, कुछ कमरों में बिजली नहीं है, लेकिन डॉक्टर्स काम जारी रखे हुए हैं। अच्छे से हुआ, बहुत अच्छे से देखा। डॉक्टर सारे मौजूद हैं, टेक्नीशियन सारे मौजूद हैं। लाइन में है लाइट, इस लाइन में नहीं। चोरी के बाइस जिन कमरों में बिजली नहीं, उन्हें आर्जी तौर पर बंद कर दिया गया है। कैमरामैन काशिफ के साथ इब्राहिम रिंद, सिटी 21।